लिहले भातार साला सूत गइल बिना लिहले ओइले कुछ ना कइले सैया जी ओइले कुछ ना कइले का भौजी खड़ा ना होला का अबे साले तभी यही नहीं अभी और सुनिए चढ़ल जवानी हमर नाही सधइले की बात बा रुको लेकिन क्यों? बिना लिहले भातार साला सूत गइल की बात बा तो बिना लिहले भातार सुत गइल तो भौजी हम तोहरा के एगो बात बतावल चाहतानी अपना भातरा के नु तो मेन खोज के टैबलेट खियावल करा आ ना तो शिलाजीत खियावल करा सही पकड़े हैं। लेकिन सुन बाद में ना कहियो बोले भातार साला सूत न देला क्या बोला तूने? बिना बोले भातार साला सूत न देला रे बिना बोले भातार साला सूत न देला देखलू भौजी देखलू कमाल ना हम यही से कहत रहनी बाद में हमरा ना कहियो हाँ तक भाई लोग रउआ लोग के वीडियो देख के का लागल खा जाके नीचे कमेंट में बताई तो मिलत तनी कोनो और वीडियो में लेकिन जाए से पहले चैनलवा के सब्सक्राइब कर देम बाय बाय टेक केयर जय हिंद।